जय जोहार संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल RSCG blog में आप मन के स्वागत हे। आशा करथों आप मन ह स्वस्थ अउ मस्त होहू संगवारी हो। महू ह स्वस्थ हूँ। आज हरे तुलसी पूजा। तुलसी पूजा के आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। आज तो घरों घर तुलसी पूजा होही, सब झन अपन अपन घर में तुलसी विवाह करही, काबर कि आज के दिन से तुलसी विवाह से फिर ओकर बाद शादी के लगन चालू हो जाथे। एकर सेती सबसे पहली विवाह तुलसी विवाह के करे जाथे। तुलसी विवाह के बाद सबके शादी के लगन चालू हो जाथे संगवारी हो। अउ हमन भी ह तुलसी पूजा करबो। अब सब झन तुलसी पूजा करे बर सब तैयारी हो गे हे। सब झन ह तो आज घर में हाबे, हमर यहाँ सब झन के छुट्टी हे। सोमवार तो मंडी पूरा बंद रथे सोमवार को, तो हमर यहाँ कोई बाजार नहीं गे हे, तो सब झन घर में हे। तो हमन सोचे हन कि जल्दी पूजा करबो, ऐसे करके हमर तैयारी तो लगभग हो चुके हे। और सब पूजा करे बर ही हमन देखत हन। अब पूजा करबो संगवारी हो। त मोर आज के तुलसी विवाह कैसे लगही अउ कैसे रहिसे, ओला देखे बर आप मन ह मोर वीडियो में अंत तक बने रहू संगवारी हो। अउ कमेंट अउ लाइक करे बर मत भुलाहू संगवारी हो। हमर तुलसी चौरा ह सज गे हे। सजे के बाद देखो, हमन ह साड़ी पहिना हन। हमर तुलसी चौरा ल तो हमन छोटे हे तो नहीं पहिना पाहन। हमन ह गन्ना ल फैला के रखे हन, ओमा साड़ी फंसा हन अउ साड़ी ल हमन ह पहिना हन, काबर कि गन्ना ह तो मंडप हरे, तो मंडप ल ही हमन साड़ी पहिना दे हन अउ हमर तुलसी माता ल चुन्नी पहिना दे हन। बहुत सुंदर से लगत हे हमर तुलसी माता ह। देखो, अब हमन ह पूजा के तैयारी करत हन। हमन ह पूजा के लिए हमन पूरा रख चुके रहे हन सब सामान ला, कलश वगैरह सब तैयारी कर ले रहे हन। अब पूजा के स्टार्ट करतेच हन हमन ह। देखो, मोर देवरानी पूजा करत हे, काबर कि वही उपास रहिसे, तेकर वजह से मैं कहे हूँ कि पहली तहीं ह कर ले पूजा करके, फिर ओकर बाद हमन ह पूजा करबो, ऐसे करके। तो वो पूरा सिंगार चढ़ात हे, धीरे धीरे चूड़ी पहिनात हे माता रानी ला। देखो संगवारी हो, मोर देवरानी ह चूड़ी पहिनात हे। अब सिंगार ल रखही। मोर बेटी भी मदद करन लगत हे कि गिरे मत, ऐसे करके जगह बनात हे, सिंगार ल चढ़ाए के जगह बनात हे। काबर कि छोटे से हे हमर तुलसी चौरा के जो हाबे गमला ह, वो छोटे से, तो गिरे मत ऐसे करके डर हे, तो हमन ह धीरे से ओला रख ऐसे करके बोलत हन, तो रखिसे धीरे से। ये दे रखत हे सिंगार ल, काबर कि माता रानी में तो सिंगार चढ़ाना बहुत जरूरी हे। देखो संगवारी हो, अब सब फूल सब चढ़ाही मोर देवरानी ह। पूजा चालू तो कर रहे। ये देखो हमर मंदिर हरे, हमन मंदिर में हमन ह पूजा करत हन, ओकर भी ओहा पाँव परे ला आहे। पहली तुलसी माता के पूजा कर लिसे, ओकर बाद फिर मंदिर में आहे, मंदिर के पूजा करत हे। अब मोर नंबर आ गे हे, अब महू ह पूजा करत हूँ। सब में टीका लगात हूँ, चावल चढ़ात हूँ, फूल प्रणाम भी कर लेव हूँ मैं ह। अब मोर देवर आगे, छोटे देवर हरे, वो भी ह पाँव पर लिसे अपन। मोर मंझली देवरानी आहे, वो भी ह पूजा करत हे। दे टीका चढ़ात हे, फूल चढ़ात हे सब में। देखो संगवारी हो, मोर बेटी भी आहे, वो कहत हे सबसे पहली धूप जला, ऐसे कहत हे, त धूप जलाए बर देखत ओहा। ये दे, काबर कि ओला धूप जलाना बहुत अच्छा लगथे, ऐसे पानी से आचमन करना। ओकर बाद फिर मोर पापा आगे हे, पापा भी ह धूप दिखात हे, देत हे धूप ला। ओहा रंगोली मत मिटे ऐसे करके धूप के ला किनारे में रख दे हे, काबर कि रंगोली बहुत अच्छा लगत करके। ये मोर मंझला देवर हरे, वो भी आहे, वो भी ह धूप दिखात हे, धूप डालत हे। अब धूप दिखा के, काबर कि सब झन ला अच्छा लगथे, धूप दिखाथे, थोड़ा से खुशबू आथे, तो एकर से माता रानी ह खुश हो जाथे। एती पाँव परत हे। ये रंगोली ला मोर देवरानी बनाए रहिसे, बनात बनात ओला बोले रहे हूँ कि मैं वीडियो ले लेथों, त मत ले करके। अब मोर पति देव जी आगे हे, मोर पति देव जी अभी पूजा करत हे, काबर कि ये बहुत पुजारी हरे, तो ये अच्छा तरीका से पूजा करथे। एला पूजा करना बहुत अच्छा लगथे। ये देखो, अपन पूरा लाइन से सब में चढ़ात हे, फूल चढ़ात हे, चावल, टीका सब चढ़ाही। ये देखो, अब पाँव भी परत हे, कलश के पाँव परत हे। अब हमन दोनों झन मिल के एला हमन सिंगार ही करेन करके दोनों फोटो। अब आरती करत हन संगवारी हो। ये देखो, हमर ये छोटे बाबू हरे, छोटे बाबू भी ह पूजा करे बर आए हे, तब वो भी पूजा करत हे। पहली तुलसी पूजा हरे, हमर बाबू ह भी पूजा में शामिल होहे। बहुत ठंडी हे, इसलिए ओला अच्छा से रखे हे। अब आरती हो गे हे। अब आरती होए के बाद हमन ह गोल गोल घूमत हन, गोल गोल सब झन ह गोल गोल घूमत हे। देखो, मोर बेटी ह आरती दिखात हे हमर देवता रूम में, परमेश्वरी माता के रूम में आरती दिखात हे मोर छोटे बेटी ह। मोर पति देव जी ह थाली पकड़े हे। ये देखो, अब ऊपर फिर दिखाही, ओम लिखा हे ओमा। तो छोटे तो ओकर हाथ ज्यादा नहीं पहुंच पात हे। अब मिष्टी बेटी ह सब झन ला आरती दिखाए बर लेगही, तो बोलत हे, "थाली ल मैं नहीं पकड़ पाऊँ, दिया जलत हे, मोला डर लगथे," करके। अब जात हे ओह सब झन ला आरती दिखाए बर। ये देखो, सब झन ला आरती दिखात हे, माँ ला दिखाइस हे, फिर दोनों बेटी ला, फिर दादा ला दिखात हे, सब झन आरती लेत हे। ये देखो, अब पापा डमरू बजात हे, ओला डमरू बजाना अच्छा लगथे करके वो डमरू बजात हे। मोर बेटी मन भी आरती लेत हे। अब माँ के नंबर आगे आरती लेके, त माँ का थोड़ा दूर से दिखा, अगरबत्ती जलत हे, ऐसे करके चाची ल दिखात हे आरती, मोला भी दिखाइस हे आरती। अब अपन बड़े पापा चाचा के पास लेगे तो मन पाँव परत रहिसे। अब मैं अपन पापा जी के पाँव परत हूँ, माँ के भी पाँव परहूँ। ये देखो, अब आशीर्वाद देथे माँ मन ह। अब मोर पति देव जी के पाँव परत हूँ। अब एमन गन्ना खाए के तैयारी में हे अपन चाचा के साथ। मोर दोनों बेटी मन ह कहत हे, "ला काट गन्ना ला खाबो," इसे कहत हे। अब सब झन ह सात भांवर घूमत हन तुलसी विवाह के। बोलथे तुलसी विवाह होथे त सात फेरा घूमथे, वैसने हमू मन ह सात फेरा घूमत हन। देखो संगवारी हो, देख सकथो आप मन हा, सिंघाड़ा अउ कांदा हे। एमा सेव हे, सिंघाड़ा अउ कांदा हे। ये देख सकथो। सबो जने। अब हमन ह टुकनी या पर्री जो भी रथे या सूपा, ओला बाहर जलाथन अपन दरवाजा के बाहर, अउ जलाए के बाद ओकर ही आग ला तापथन हमन ह। हमर पापा बोलथे कि ऐसी जलाए जाथे, देव उठनी के दिन हमन ह जलाथन, अउ जलाए के बाद से वही दिन से आग तापे के शुरू हो जाथे, ऐसे करके बोलथे। त ओ नियम हरे। तब फिर सब झन खा पी के बाहर में निकल के आग तापत हन। ये आग तपई ह आप मन ला कैसे लगिस हे संगवारी हो, तो आप मन ह कमेंट में लिख के बताहू। अउ आप मन ह घलो कैसने आग तापत हो, वहू ला बताहू। जय जोहार संगवारी हो, आज के मोर वीडियो यहीं तक रहिस हे संगवारी हो। आप मन ला आज के मोर तुलसी विवाह के वीडियो ह कैसे लगिस हे, ओला आप मन ह जरूर कमेंट में लिख के बताहू कैसे लगिस हे ओला, अउ लाइक करे बर झन भुलाहू संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।